अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं वकास अज़ीम और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल वकास अज़ीम रिपोर्टर के नाम से। आप इसे यूट्यूब पर सर्च कर सकते हैं। सब्सक्राइब करें, लाइक करें, दोस्तों के साथ शेयर करें और वीडियो से मुताल्लिक़ अपना फ़ीडबैक लाजमी दीजिए। दोस्तों, आज के व्लॉग में हम इस्लामाबाद से आने वाली दो इंतहाई अहम तरीन ख़बरों पर बात करेंगे। पहली ख़बर तो अडयाला जेल से आई है, जो कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के बानी चेयरमैन इमरान ख़ान से मुताल्लिक़ है, क्योंकि आज इमरान ख़ान ने सानिया 9 मई पर पाक फ़ौज से माफ़ी मांगने का ऐलान कर दिया है। लेकिन इसके साथ साथ उन्होंने कुछ शराइत भी रखी हैं। वो क्या शराइत हैं और इमरान ख़ान की जो इंतहाई अहम गुफ्तगू है उसको भी हम आप तक पहुंचाने की कोशिश करेंगे। इसके साथ साथ आज गवर्नर स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान जमील अहमद जो है वो कौमी असम्बली की क़यामा कमेटी ख़जाना के इजलास में आए थे और उन्होंने पाकिस्तान की मईशत से मुताल्लिक़ इंतहाई अहम गुफ्तगू की है और पाकिस्तान की मईशत को क्या चैलेंजेस दरपेश हैं और ख़ास तौर पर शहबाज शरीफ की जो हुकूमत है, क्या दोस्त ममालिक से वो जो कर्ज़ा मिलना है शहबाज शरीफ को वो मिलेगा या नहीं मिलेगा। इस सिलसिले में गवर्नर स्टेट बैंक ने खुलकर बात की है और जो ख़तरे की घंटी है पाकिस्तान की मईशत से मुताल्लिक़ उसको भी बजा दिया है। तो सबसे पहले बात कर लेते हैं कि इमरान ख़ान ने आखिर क्यों पाकिस्तान की फ़ौज से माफ़ी मांगी है और क्या वो 9 मई का जो उनका मौक़िफ़ था उससे पीछे हटे हैं। क्या फ़ौज और इमरान ख़ान के दरमियान बर्फ़ पिघल रही है या फिर नहीं पिघल रही। क्या पाकिस्तान की फ़ौज इमरान ख़ान को माफ़ करने के लिए तैयार है या फिर नहीं। इमरान ख़ान ने आज अडयाला जेल में जो सहाफ़ी गए हुए थे उनके साथ गैर रस्मी गुफ्तगू की है और इमरान ख़ान ने सानिया 9 मई पर मशरूत माफ़ी मांगने का ऐलान कर दिया है। मशरूत माफ़ी मांगी है, गैर मशरूत माफ़ी इमरान ख़ान नहीं मांग रहे। कुछ शराइत उन्होंने रखी हैं और इमरान ख़ान ये कह रहे हैं कि ISPR ने ये कहा था कि हम 9 मई पर माफ़ी नहीं मांगेंगे। तो इमरान ख़ान भी ये कह रहे हैं कि वो भी 9 मई के वाक़े के ऊपर माफ़ी नहीं मांगेंगे। इमरान ख़ान ये कह रहे हैं कि जुल्म हमारे साथ हुआ है, हमारे 10,000 लोगों को जेल में डाला गया है और पाकिस्तान तहरीक इंसाफ को इलेक्शन नहीं लड़ने दिया गया, PTI पर पाबंदी लगाई गई है और सानिया 9 मई से मुताल्लिक़ जो एप्लीकेशन दरख्वास्त सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में दी गई है उसको भी अभी तक नहीं सुना गया। इमरान ख़ान ये कह रहे हैं कि पूरी दुनिया ने यह देखा कि रेंजर्स ने उनको अगवा किया था और सुप्रीम कोर्ट ये करार दे चुकी है कि रेंजर्स की जो गिरफ़्तारी थी वो गैर कानूनी थी। इमरान ख़ान ने खुलकर ये कहा है कि क्या ISPR की इज़्ज़त है और किसी की इज़्ज़त नहीं है, मेरे अगवा पर मुझसे माफ़ी मांगी जाए। उल्टा इमरान ख़ान ये कह रहे हैं कि रेंजर्स ने जब उनको अगवा किया है तो इसके ऊपर पाकिस्तान की फ़ौज और ISPR जो है वो माफ़ी मांगे और CCTV फुटेज में PTI का अगर एक भी कारकुन नज़र आ जाए 9 मई के वाक़े पर तो फिर मैं माफ़ी मांगूंगा। यानी कि जो 9 मई की फुटेजेस हैं वो इमरान ख़ान के सामने रखी जाए और ये बताया जाए कि इनमें कौन सा पाकिस्तान तहरीक इंसाफ का रुकन जो है वो मुलव्वस है। अगर कोई भी रुकन मुलव्वस हुआ तो फिर पाकिस्तान तहरीक इंसाफ के बानी चेयरमैन इमरान ख़ान जो हैं वो पाकिस्तान की फ़ौज से माफ़ी मांगेंगे और जो कारकुन मुलव्वस हुआ 9 मई के दौरान उसको भी पार्टी से निकाल देंगे। CCTV फुटेज से अगर ये जुर्म साबित हो गया तो फिर इमरान ख़ान पाकिस्तान की फ़ौज से माफ़ी मांगे। इमरान ख़ान ये कह रहे हैं कि आइन उनको ये इजाज़त देता है कि वो किसी भी कैंटोनमेंट बोर्ड में और फिर GHQ के सामने पुरअमन एहतजाज करें। लेकिन वो जो पुरअमन एहतजाज था 9 मई के रोज़ वो पुरतशद्दुद एहतजाज में तब्दील हुआ। कैसे तब्दील हुआ इस बारे में जो है वो इमरान ख़ान बार बार ये कहते आए हैं कि एक जुडिशल कमीशन बनाया जाए और उसकी तहकीकात की जाए। इमरान ख़ान ने आज भी नवाज़ शरीफ और आसिफ ज़रदारी को तनकीद का निशाना बनाया है और वो ये कह रहे हैं कि ज़रदारी के 1100 अरब रुपए के केसेस माफ़ किए गए हैं और 20 सीटों वाली जमात को धांधली ज़दा इलेक्शन से मुसल्लत कर दिया गया है। यानी कि नून लीग ने जो है वो 20 सीटें सिर्फ 2 फरवरी 2024 के इलेक्शन में जीती हैं, इससे ज़्यादा उसकी सीटें नहीं बनती हैं। इमरान ख़ान थोड़े से नाराज़ भी हैं और वो ये कहते हैं
کیونکہ مذاکرات تو فوج سے ہو نہیں رہے، اور مذاکرات فوج کرنا بھی نہیں چاہتی، عمران خان سے فوج بات بھی نہیں کرنا چاہتی، تو عمران خان تھوڑے سے ناراض ہیں اور تھوڑا سا نخرہ بھی دکھا رہے ہیں اور کہہ رہے ہیں کہ اگر فوج ہم سے بات نہیں کرتی تو ہم بھی ان سے بات نہیں کریں گے۔ لیکن ساتھ ہی ساتھ اسی دوران وہ یہ بھی کہہ رہے ہیں کہ جو فارم 47 کی حکومت بنائی گئی ہے، اس سے بھی کسی قسم کی کوئی بات چیت نہیں کی جائے گی، اور نواز شریف اور شہباز شریف کا نام بھی انہوں نے ECL میں ڈالنے کا مطالبہ کر دیا ہے۔ اس کے بعد آج جن لوگوں نے ملاقاتیں کی ہیں ان میں علی محمد خان بھی تھے اور علیمہ خان بھی تھیں، اور علیمہ خان یہ کہہ رہی ہیں کہ عمران خان یہ کہہ رہے ہیں کہ جو مینڈیٹ جس کو ملا ہے وہ مینڈیٹ پاکستان تحریک انصاف کے حوالے کیا جائے، اور بانی چیئرمین یہ کہہ رہے ہیں کہ بہتر ہوگا کہ آپ معافی مانگیں، کیونکہ آپ کو پتہ ہے کہ 9 مئی کے یہ جو حملے ہیں یہ PTI کے لوگوں نے نہیں کیے۔ عمران خان نے علیمہ خان کو کہا ہے کہ فوج جو ہے وہ معافی مانگے، میں معافی نہیں مانگوں گا۔ تو عمران خان اور فوج کے درمیان جو ہیں وہ ابھی چھپن چھپائی چل رہی ہے، کبھی بات چیت ہوتی ہے، کبھی بات چیت نہیں ہوتی، لیکن بات چیت نہیں ہو پا رہی۔ جو مسئلہ ہے پاکستان مسلم لیگ نون کی حکومت کو، شہباز شریف کی حکومت کو، وہ ہے معاشی مسئلہ، جس میں آج گورنر اسٹیٹ بینک نے کھل کر باتیں کی ہیں، اور گورنر اسٹیٹ بینک نے معاشی خطرات سے بھی آگاہ کیے ہے۔ پہلا خطرہ یہ ہے کہ رول اوور جو ہونے ہیں قرضے 10 سے 12 ارب ڈالر کے، اس سے متعلق ابھی تک شہباز شریف کو کوئی بھی دوست ملک حامی نہیں بھر رہا، راضی نہیں ہو رہا کہ یہ قرضے ہم نے رول اوور کرنے ہیں یا پھر نہیں کرنے ہیں۔ تقریباً 26.2 بلین ڈالر کا انہوں نے فگر دیا ہے کہ اس سال ہے، جس میں سے 10 سے 12 ارب ڈالر کا رول اوور امید ہے کہ ہو جائے گی، لیکن ابھی تک اس کی کوئی یقین دہانی کسی طرف سے نہیں ہوئی۔ چین UAE سے بات چیت چل رہی ہے اور دیکھنا ہے کہ مزید اس میں کتنے دن لگتے ہیں۔ جو 3 بڑے خطرے ہیں پاکستان کی معیشت کو، گورنر اسٹیٹ بینک نے ان سے متعلق بتایا ہے۔ پہلا مسئلہ یہ ہے کہ پاکستان کی جو آمدن ہے وہ بھارت، نیپال، سری لنکا، فلپائن، ان تمام جو ہمارے ہمسایہ ممالک ہیں ان سے کم ہیں۔ اسی طرح ہماری جو ایکسپورٹ ہیں وہ بھی ترکی، مصر، بنگلہ دیش، نیپال، ان سب ممالک سے ہماری ایکسپورٹس برآمدات بھی کم ہیں، اور جو انویسٹمنٹ ٹو GDP ہے، سیونگ ٹو GDP ہے، وہ بھی پاکستان کی ان تمام ممالک سے کم ہے۔ پاکستان کے جو زر مبادلہ کے ذخائر ہیں وہ بھی جو درآمدات کو کور کرنے کے لیے ہیں، وہ بھی صرف ڈیڑھ مہینے کے زر مبادلہ کے ذخائر ہیں جو پاکستان کی درآمدات کو کور کر سکتے ہیں۔ درآمدی بل صرف 1.5 مہینے کے زر مبادلہ کے برابر جو ہے وہ ہے۔ تو ان حالات میں نہ تو معیشت کے فوری طور پر ٹھیک ہونے کے کوئی آثار نظر آ رہے ہیں، اور نہ ہی حکومت جو ہے اس کے پاس کوئی ایسی حکمت عملی یا جادو کی چھڑی ہو جس سے یہ سارے معاملات حل کر لے۔ ایسی کوئی فی الحال حکمت عملی نظر نہیں آ رہی۔ شرح سود جو ہے وہ پاکستان کا زیادہ ہے، اس کے اوپر بہت زیادہ تنقید کی جا رہی ہے، اور تمام جو پارلیمنٹیرین ہیں اور بزنس مین ہیں وہ یہ بار بار مطالبہ کر رہے ہیں کہ شرح سود کو کم کیا جائے، لیکن اسٹیٹ بینک کے گورنر یہ کہتے ہیں کہ ہو سکتا ہے کہ پاکستان میں مہنگائی بڑھ جائے، تیل کی قیمتیں بڑھنا شروع ہو جائیں، اور پھر اگر رول اوور نہ ہوا تو پھر کیسے ہم شرح سود کو کم کر سکتے ہیں۔ شرح سود زیادہ ہوگا تو ہی جو نمبرز ہیں ان کو ہم پورا رکھ سکتے ہیں۔ ان خطرات سے نمٹنے کے لیے شرح سود کو اپر سائڈ پہ یعنی کہ بلند رکھا گیا ہے۔ تو معاشی خطرات اسی طرح لاحق ہیں، اور عمران خان کے ساتھ جو سیاسی عدم استحکام جڑا ہوا ہے وہ بھی اسی طرح برقرار ہے۔ آج کے لیے اتنے، اس ویڈیو کو آپ کمنٹ سیکشن میں جا کر لائک کر سکتے ہیں اور اپنی رائے کا بھی اظہار کر سکتے ہیں۔ بہت بہت شکریہ۔